बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम अस्सलाम वालेकुम। मैं आपका भाई नासर वड़ैच हो भरावा की हाल है? उम्मीद ठीक ठाक हो गए। ज़्यादा लाइक करा करो, फॉलो करा करो, जेह्दे कन्नै इंसान उन्नू जुद पाया करो। ज़्यादा लाइक करा करो, फॉलो करा जेह्दे कन्नै इंसान इन्नू जुद पाया करो। बैल नजूर दबाया करो। यह जी मशीन टुट गई सी इत्थों पतली है, देखो है जी। यह मिस्त्री आया जुल्फ का ना है, उन्हें ऐसे सामने प्यार ना जफ्फू जफ्फू। ये मुल का कम करता, जिथों इन्हें कोई फोन करे इन्हू बुला लेंदे ने। यह बिजली वधाण वाला है, ये ट्रांसफार्म जो है यह देखो, ठीक है। यह वेख जोड़ लान दिया होना। अब फट्टी ले आई चुके इत्थों, फट्टी नहीं लो भी चुके लिया इत्थे। हाँ यह वेख चुनिया जे चुनिया भाई लान दिया। यह राड़ ने, यह देखो यह दूसरी चुनी लान लगे दे। करंट हो बिच हाँ इत्थे रख दे इत्थे। थल्ले रख, लम्मी पा देना पास थल्ले कर उत्ते कर। बिजली काली है इस वजह कोनी बिजली आंदा है नहीं अगे तो होंदी सी। ਇਹਦੇ ਮੈਂ ਉਤਾਰ ਛੜੀ ਹੋਈ ਥੋੜਾ ਵੇਖ ਕਰਨਾ करंट भी चलदा है। हाँ फिर सोच करंट नहीं है ਇਹਦਾ ਕੋਈ नहीं सोच कोई नहीं, सोचा वो लगा उत्ते बस। यो एक ना ट्रांसफार्म जा लिया बस, वो नहीं लिया कि ऐसे लिया सकते पे ये चेता नहीं अंदर लिया ਕਿਹੜਾ ਡਰਾ ਹੁਣ ਬਟਨ ਦਬਾਣਾ ਪੈਣਾ ਕਿ ਚੱਲਦਾ नहीं बटन थले करना पैना वो। मेरी भी टुट गई पैन सवेरे सवेरे चुकन लग वेखे टुट पई। जी हथ लान लगा, आ देखो ये हथ लग रहा जी। नहीं ये नहीं यार टुटी ये आ वेख ਉਹਦਾ ਚੁੱਕ ਵਰ ਲਾ ਲੈ ਇੱਥੇ। ਆ ਜੇ ਵੇਖ ਜੀ ਮੋਟਰ ਆ ਦੇਖੋ ਜੀ ਵੈਲਡ ਹੋ ਰਿਹਾ ਜੀ। ਉਹਦੇ ਪਾਸੇ ਉਹ ਪਹਿਲਾ ਪਾਸੇ ਟੁੱਟਾ ਹੈ, ਚਲੋ ਉਹਦੇ ਬਾਅਦ ਇਹ ਆ ਟੁੱਟਾ ਜੀ। ਇਹ ਆ ਭਾਈ ਨੇ ਰਾੜ ਚੁੱਕਿਆ ਜੀ। ਆ ਦੇਖੋ ਇਹ ਰਾੜ ਲਾਉਣ ਲੱਗਣਾ, ਇਹ ਆ ਦੇਖੋ
ਉਹ ਕਹਿੰਦੇ ਇਹ ਕਹਿ ਟੁੱਟੀ ਹੈ ਇੱਥੇ ਜੀ ਆ ਜੀ ਸਵੇਰੇ ਦੇ ਮੈਂ ਪੂਰਾ ਵੀ ਨਾ ਸਮਝਦਾ ਹਾਂ ਜੇ ਪੂਰਾ ਨਾ ਯਾਰ ਪਟਾ ਲਾ ਜਾ ਡਿੰਗਾ ਹੋ ਜਾਂਦਾ ਉਹ ਪਟਾ ਚੁੱਕੇ ਤੂੰ ਲਾਈ ਨਹੀਂ ਹੋਣਾ ਉਹਨੇ ਹੋਣਾ ਕਿ ਪਤੀ ਟੁੱਟ ਤਾਂ ਡਿੰਗੇ ਹੋ ਜਾਂਦਾ ਸੀ ਪਟਾ ਅੱਗੇ ਥੱਲੇ ਥੱਲੇ ਬੈ ਜਾਂਦਾ ਨਾ ਤਾਂ ਤੇ ਫਰੇਮ ਨਾਲ ਹੀ ਜਦੋਂ ਹਾਂ ਸ਼ਕਤੀ ਮੋਟਰ ਦੀ ਛੋਟੇ ਨੇ ਤੇ ਆਪ ਹੀ ਖਰਾਬ ਕਰਨਾ ਆਦਾ ਤੇ ਚਲੋ ਆ ਗਏ ਇਹਦੇ ਚ ਦੇਖੋ ਜੀ ਬਾਬਾ ਉਹ ਇਹ ਨਹੀਂ ਇੱਥੋਂ ਨਹੀਂ ਬਸ ਅੱਛਾ ਹੁਣ ਇਹਨੂੰ ਕਰ ਦੇ ਕਿਹੜਾ ਆ ਪੱਟੀ ਕੱਟੀ ਹਾਂ ਇਹ ਥੱਲੇ ਦਵਾ ਪਾ ਇਹਦਾ ਮੁਕੰਮਲ ਹੋ ਗਿਆ ਹਾਂ ਉਹਦਾ ਮੁਕੰਮਲ ਹੋ ਗਿਆ